दा। हाँ। मूं तने एक बात हंभळाऊं? हाँ, हंभळा। मस्त आप घणी। हाँ। तो हांभळ, एक आदमी हतो। हाँ। आदमी हतो जको वो हतो नशा दारू। हाँ। नशा दारू जको एड़ो वणने नशा हतो कोई अमल डोडो रो। हाँ। जको वो नी लेतो जतरे वणती कोई काम वेतो ही नी। हाँ। हमें वणे तो घर में थी हेंग सीजो वेसी वेसी। हाँ। आन वे नशो ही के पीतो लावे लावे ने। हाँ। डोडा ने अमल ने। हाँ। हमें वणे बैर कियो। हाँ। वण घरा धणी ने। हाँ। कि घरा धणी के उदे माथे मोड़ी यू। हाँ। हमें तो नशो सोड़ परो ठोकी रहा। हाँ। मैं घर में थी हेंग सामान वेसी पो थे। हाँ। हमें तो पैरवा रा गाबा रिया खाली। हाँ। ने कदी कोई काम धंधो तो करता हो कोनी। हाँ, नहीं हो। हमें तो घर में खावा रा ही फोफा पड़े। हाँ। ये नशा ही गया हुंदे हुंदे जको हमें तो घर में खावा रा ही फोफा पड़े। हाँ। जो कदी कमावा जोन जको हो रहा वो। हाँ। हमें वणे आदमी कियो बैर ने कि भाई, माऊं तो मारे कमावा जवीजे है नी। हाँ। क्योंकि मारे तो मूं नशो नी करूं जाणे मारे शरीर कोई काम रो नी। हाँ। क्योंकि भाई नशा वाला तो एड़ो नशो खोटो वे को तो। खोटो वे को तो। जको हमें आदमी ने आई री। हाँ। वा बे रोज डेली लड़े। हवार ती उठे ने लड़े, होजरे ही लड़े न, ऊभी वेजी वा लड़े रोज डेली। हाँ। वण आदमी ने आई री। हाँ। री आई रोज रोज बैर के लड़े। हाँ। हमें वैसे भी ऊपर घर में तो कोई रियो है नी। हाँ। आने मनकों रे घरे कटी मोगवा जो, तो ही उधारो देता नी, कि मनकों ने ठा को नशा दारू है, जो घर ने पाड़े है तो कोन दियो तो पर लियो को पासा। हाँ। तो मनक उधारो ही देता नी, मनक बापड़ा भड़कीजता। हाँ। अने कि मनक बीजे हमें कोई उधारा देता है नी। हाँ। हमें तो कटी कमावा जाणो ही पड़ी। हाँ। अने हमें बड़ा घरा ती रवाने हुयो। हाँ। कि हमें मारे नशो है, थोड़ो थोड़ो सड़ियोड़ो, जतरे तो परो जाऊं। हाँ। अने जटे नशो उतरी जीवियो तो परो आऊं पासो, न मूं तो गियो। हाँ। हमें रिये बळेन घरा ती गियो। हाँ। घरा ती गियो जको काव लीधो? आ हळ। हाँ। हळ है जियो खवे कीधो ढागी। हाँ। हळ खवे करे परन हालियो जको दे भाकर दई ने ऊंसो। हाँ। हमें भाकर रे में ऊंसो सड़ियो। ने धके एक बाघ री गुफा। हाँ। तो वटे बैठा बाघ ने बाघणी बई। हाँ। बाघ ने बाघणी बई जना बैठा। के बाघ बोलियो, बाघणी ने कियो, हाँ। ए बाघणी को, आज तो घरे बैठो गंगा आवे री। के कऊं बात करो? तो के भाळ परो आदमी आवे देख परो। हाँ। कहो के आवा दियो के इन्ने अटे आदमी ने। हाँ। जीवतो नी जावा दो के इन्ने। हाँ। इयो कहो। हमें बाघ ने बाघणी बई, हमें ताके नुबा के भाई आदमी करो तो ले में आवे, न करो अन्ने भोंग ने भेळो करे ने महिला पाड़े दबो। हाँ। हमें बाघ ने बाघणी मन में खुश कि भाई मारे घरे बैठो गंगा आई। हाँ। कि जतरे वो आदमी ने ठा पड़ियो। हाँ। कि धके बाघ री गुफा है। हाँ। हमें बाघ तो खाई हो पोने। हाँ। हमें बाघ ती भाई कोण हाजू रियू। हाँ। बाघ तो देखे जरा मनकों ने खाए। हाँ। अने कियो हमें आपरे जीवतो रेवा रो होई नी। हाँ। तो ही हमें बीतो बीतो ही ले में गियो। हाँ। हमें ले में जातो ही। हाँ। आन बीजो तो कोई शब्द निकलियो नी मुंडे में ती। हाँ। न जातो ही कियो मैं थने कटे कटे नी होजियो। हाँ। दीकरा थू अटे बैठो है। के बाघ पासा पग मेलिया। कहो कियो भाई पासो कीजी, एक पासो वरे कहूं के, मैं थने हेंगटी होजियो, तू लादो कोनी, मारे जोड़िया रे एक परो मुंह, हमें हळ कान ती खड़ो। आए, कि थारे जोड़िया रे मुंह, के हाँ, एक थारे जाड़ो जाड़ो तो घरे बादड़ो ऊभो, पण एक हूँ तो हळ खड़ीजतो कोनी। तो मैं थने लेवा आयो, तो हाल मारे हाथे, मारे हळ खड़नो है। मारे हमें काव कहेजी, हमें हळोतरा बूढ़ है। जको मारे हमें बाजरी वावणी, तो थू जको अटे गुफा रे में बैठो है। बाघ कियो रे ओ भाईड़ा, ओ मनक केड़ो। आए, आपा ने देखे, मनक आपा ने देखता ही मनक फाटे ने परो मरे। ओ माने जको कोई बड़े जोड़िया रे भेळो जोत रे हळ खड़नी सावे। एड़ो केड़ो मनक है ओ। हमें बाघणी धके आई, ए भाया, थू आ कां बोले रियो? ओ थारो बाप बाघ है। ठा है, मनक ने देखता ही फाटे ने मरे। तो थू जको अन्ने जोड़े, बड़े जोड़ी रे जोड़े जोत रे थोन ने माथे हळ खड़नो सावे। तो के मूं कोई नी जोणतो, मने के बाघो हागो री बी आवती कुछ आदमी बोलियो। डगर का नशो उतरी उड़ो तो। जो के मन तो बाघो बीजो री बी आवती कोनी। मूं तो अन्ने हाथे लेन जाऊं। हमें हाथे देख हळ लेन आयो। अण हळ ती मूं मापू। जको मारे अण हळ रे बराबर वु, तो अन्ने हाथे लेन जाऊं। आन मारे हळ रे बराबर नी वियो, तो अन्ने हाथे लेगू कोनी। जको भाई मापवा दे पहला। हमें आवा जाता ने वो हळ मापियो। बाघ री। हळ मापियो के हळ तो बराबर आयो। हमें हाल भाई, हळ बराबर आयो। हाल हमें। हमें तो बात नी माने, घालियो बाघ ने धके, पकड़ियो कोन। हमें लारे बाघड़ी हाथा जोड़ी करे, ए बावसी थारी गाव, मारा घरा धणी ने छोड़। वो के, ओ, हो के, मारे के हळ खड़नो है। आ मैं वो तो वाघ ने लेन आयो नीसो खेतर में। हमें खेतर में लावतो ही ने फाड़ी नाथ, नाथ फाड़ते ही जोतरियो लारे हाळ। हाळ जोतरे ने हमें ढागो खड़नो मोड़ियो। हाळ खड़नो मोड़ियो जरे हमें वाघ के, ए भाया, थू मने सोड़तो वेगे, तो मूं थने एक थोरे मनक थू के इंसान है, और इंसान ने हमेशा धन री लालच हुआ करे। जको के थू मने सोड़तो वे, तो मूं थने पोटको बधावे धन नी दूं नी, तो के भली थू मने लावे ने अठे उल्टी जी। तो के धन दी? के हो। तो के पहला दे धन तो सोड़ूं थने, नितर मूं सोड़ूं कोनी। वणे की अबार घर में गरीबी तो है, अगर धन देतो वे, तो अबार तो घरे बैठो गंगा परी आवे। हमें वाघ कियो भाई, हाल मारे हाथे पासो मारे गुफा में। के ना, थू बठे लेकिन मने परो मारे दीकरा। ना, तो के हाल, हमें पासो ढागे हळ कीधो खवे। हळ कीधो खवे के दीकरा धन नी दीधो है। तो दीकरे बाकर रे माथा में हळ मोड़ू, बठा दी वावाड़तो वावाड़तो नीसो ले दे। हमें वाघ के करे, भाई, थू मारे माथे विश्वास तो कर, मैं घणा ही मनकों ने मारिया है। जको पण मनकों रो हेंगों रो धन मारे बठे गुफा में पड़ियो है। न मोरे तो वैसे भी कोई काम आवे है कोनी। थू लेन जा परो। हमें लेन गियो, वाघ हाथ पासो हाथे हाथे। हमें वाघणी कियो को भाई पासा लेन तो आयो। हमें वाघणी ने कियो, ओ में धन पड़ियो है के ओ हैंग पोटको बधावे ने आदमी ने दे। हमें वाघणी है जको वो हैंग धन रो पोटको बधावे परो आन दीधो वणा आदमी ने। हमें आदमी है जको हळ तो ठोकियो वठीस। हमें पोटको उपाड़तो ही न दे ताटकी जको देख घरे। हमें घरे आयो, घरे आयो ने बैर जको पासी बूढ़ी बोलवा ढूकी। थारो हाथर वाड़ो परो पड़े रे, थारो लाडुओ परो पासो नुओ घरे। आ भूख के पासी घर में आई। आए, मैं तो मारा छोकरा ने उधर ओजी ने लावे ने नीठा शहर होगरा घड़िया है। न अणा में ओ आवे ने भंग नोकी आए। मोनी नी खावा दिए। वणे कियो, थू क्यों देण करे है? मूं घणो ही धन लेन आयो। अबले अबले कियो, थारी हात पेड़ी बैठी बैठी खाई। के काऊं बात करो? के हो, एक कालो कठा ती लाइयो? के वाघ रे गुफा में ती। के हासोणी, के हासोणी। हमें उतारियो धन रो पोटको नीसो। हमें है जको बैर तो सीधी एक मोर लेता ही ताटकी सीधी गोम में दुकान माथे। हमें दुकान माथे जाता ही लेन आई पहला कहूं होजी न लापी न थारे घी न ही न हैंग लेन आई। पोटको बदन गाबा न हाबा न लेन आई। हमें गाबा न बीजा लेन आई न हमें हकरा हकरा गाबा पेरिया न आधा धोवे धोवे न ढागी हुकोई है तणी रे माथे। हमें अठे ना पाड़ोसी देखियो के काले तो अणारे गाबा फाटोड़ा पेरियोड़ा था, आज के अणारे घरे नवा नवा गाबा कीकर हुकी रिया है। के जतरे बंडी बूप कियो, के आओ, आज सखियां वणाऊं के हीरो? के पाड़ोसण कोन मोड़ियो, ओ थारी, काले तो भूखे मरता था, न आज सखियां न हीरा, आ कोई बात है? अणारे घरे कोई ऊपर ती कोई धन रो मी परो वरियो, कठी सोरी कीधी, के कठी झड़पो कीधो के का कीधो? आए? अन भाई अमलीड़ा रो कोई भरोसो कोनी। कठी झड़पो ही परो कीधो भी। अन पाड़ोसन जाणियो। हमें आज को बीजोड़े दन हवले हवले पाड़ोसन ठालती, ठालती, ठालती आई घरे। के आओ, कीकरो भाभी जी, रेडी हो के? हाँ के भाई, हाँ तो रेडी। तो आजकल तो हमें थे गाबा न बीजा हकरा घणा पेरी है। तो के भाई, मारी भगवान हमें भाळी हुए। इया को। तो के थोरे के, कहो के अंदर जेठ जी गया था कमावा, कमावा गया था जको आया कमावे न घरे। तो बैरा रे मन में बात खटे कोनी। तो बैरा बैरा बे भेळी बेपरी। बात उंगेरी बात। बात उंगेरी जको पाड़ोसण हवड़े हवड़े पोंत रावे न बात परी लीधी। के भाई एतरो धन कटाऊं लाइयो, थारी रातों रात किस्मत कीकर बदली। हमें पण बैर रे पेट में बात खटी नी। बैर कियो परो के वटे गया था वाघ री गुफा में। तो वटा ती धन लेन आया घणा हारो। के काऊं बात करो? के हाँ, एक हालो तो थारा पाड़ोसी नी हाथे लेन जान करोई। हाँ भाई, मैं थारा पाड़ोसी हो, हेड़े पाड़ोई हो। जको करे मने हाथे लेन जान, थारा पाड़ोसी ने हाथे लेन जान। जको मारी बापड़ा टाबर वी तो दोणा लावा न वी। तो के भाई घणे लेगी, मारा घर वाला ने कूं जको हमके लेन जाई थारा वाला ने हाथे। तो के ठीक है। हमें बा तो गी पासी घरे। हमें बीजोड़े दन कियो, का हांभळो, हाँ? के आज के पाड़ोसी जी ने हाथे लेन जाजू। के कटे, के कटे का वटे धन लेवा। ए थारो हाथरवाड़ो थे कियो परो। तो के अठे आई थी मूं काव करो, मने पूछियो जरे मैं तो मारे कियो। कियो परो के घणो भीगू। हमें पाड़ोसी तो हवार ना आवते नो पेड़ी माथे ताके नुबू। लो मैं आलो, लो मैं आलो के धन लेवा जाओ। ए भाई, धन वटे कोई पीपली रे झाड़का माथे थोड़ी सेट हो जको के लेन आवो। इयो कटे पड़ी है धन? थने कियो कणे? हाँ, हाँ के कूड़ बोलो के वटे गुफा में घणो हारो धन पड़ियो। वटे शेर री गुफा में। जको हालो वटे वाघ री गुफा में जको धन लेन आवो। जको आधो थारे ने आधो मारे। हमें अणे कियो रो इयो तो मोने ही कोनी। वणे ठा तो धन हतो जको तो मूं लेन आयो रो है। हमें गुफा रे में तो पड़िया खाली मनकों रा हाडका। बीजो तो बठे धन है कोनी। हमें अणे कीकर करणो रियो, अन पाड़ोसी रो तो कोई करणो पड़ी, ठा पड़ी ऊपर। तो के भाई हाल, हमें पाड़ोसी ने वो आदमी बे गया, बे गया जो धके जंगल में, जंगल में गया, के दन परो आथमियो। हमें दन आथमियो, के भाया को, अठे नीसा बैठा तो थारा बापड़े बाघ सीतरा घणा फरे, जो परा खाई आपां ने। एक काम करो, आपे सड़ो पा ऊंसा वडला माथे। तो के वडला माथे सड़ो? के हाँ। हमें सड़िया बे ऊंसा वडला माथे। वडला माथे सड़न बैठा। बैठा के जतरे हेठे है जको हमें वडला रे हेठे है जको हवले हवले बाघों री मीटिंग वेवा ढूकी। हमें बाघों री मीटिंग जको देश विदेश ती बाघ आवणा मोड़िया। अलगा अलगा रा खड़ियोड़ा बाघ आवे जको हैंग बठे आवे हमें कोई है। ए है जो बाकी पूंछो करे करे ने है जो नाक रे माथे इयां पूंछ ओकड़ी करे करे ने आवे आवे ने बैठा हैंग। बाघ ही बाघ वडला रे हेठे तो हमावे ही नी। हमें वो पाड़ोसी तो आ गई दूजी। बन्ने तो खाली सड़ी। हाँ, तो पण बीजड़ा ने तो खाली सड़े कोनी। क्यों के तो काले बाघ रे, हाँ, बाघ ने हळ जोत रे ने हळ वावे ने आयोड़ो। बन्ने तो बाघों री बी आवे नी। पण पाड़ोसी कदी बापड़े बाघ देखियोड़ा नी। तो बन्ने तो आ गई। हमें वो हळ खड़ियोड़ो बाघ वो ही आयो बठे। बने भेळा कीधा हैंगों ने। बोल भाई के कीकर भेळा कीधा मने? आज मीटिंग, मारी मीटिंग कीकर लीधी? तो के सा एक आदमी आयो जको माने के नाथ फाड़े ने मारे के मने हळ में जोत रे ने हळ परो वायु में। काऊं बात करी? बाघ बोलिया, काऊं बात करी? ए डोपा, थू बाघ ही। मनख थारी दरा नी खेटवे। मनख थने देखता ही फाटन परा मरे। ने थू के मनखे मारे माथे हळ वायु। हाय, ढाकड़ी में पाणी ले रो। खैर कोई कोनी भाई, अण बात रो फैसलो तो अपर में पंच आवी मोटोड़ो बाघ, मोटा घंट वालो, ए वो फैसलो करी भाई, मैं तो हमें काऊं कर सको भाई, मीटिंग है तो भाई मोटा घंट वालो ही आवी। के वन्ने ऊपर बैठा पाड़ोसी ने तेर खाली सड़ी, हमें मूत्र छूटे। अने कियो रे, एड़ा मोटा मोटा बाघ, अजे कह री एक अणो ती मोटो बाघ आवी, जमी मोटा घंट वालो। अने कियो आज तो अपन खादा जन हार फेर नी। के जतरे में मोटा घंट वालो आयो, घंट बाजे गळा रे में होना रो 1.25 मण नो घंट। 1.25 मण नो घंट जको वन्ने गळा रे में बाजे गमीड़, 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 वो बाघ आवे जको। हमें बाघ आवे ने के हैंगी बाघे ऊंसा कान कीधा, के भाई आवे रियो पंच। हमें आयो वो पंच। पंच आयो के भाई, बोलो भाई, काण हारू मीटिंग कीधी? तो के सा अन्ने माथे मनखे हळ वायो परो। काऊं बात करे? इयो को। बन्ने कियो भाई, तू ढाकणी में पाणी ले रो के? हूँ बाघ वे ने जो मनखों रे पोने पड़ियो। आय? ने थू के थारे लारे मनखे हळ जोत रे ने हळ वायो। इयो कीकर वायो? एड़ो काड़ो मनख है के वो? अरे के बावजी वो मनख खतरनाक घणो है। वो तो हाँ, खतरनाक आप घणो है। हळ उपाड़े ने हाथे हाले खबारे माथे। नंग भगवान देखे सके वो तो भड़की जाई कोनी। वो तो हळ मापे ने हळ जोत रे लारे। काऊं बात करी, काऊं? तो के वणा आदमी ने मारे देखणो, लावो मारे सामने, जाओ पकड़े ने लावो। के ऊपर पाड़ोसी रा सूटा हाथ, पाड़ोसी रा सूटा हाथ जको देखे पानी और मेविन आवे, अड़, अड़, अड़। के वो आदमी बोलियो के हैंगों नी तो फटाक कर, हैंगों नी सोड़ थोड़ मोटा घंट वाला ने पकड़ अन्ने लारी हळ जोत रे अन्ने ही मारे खड़नो हळ। के मोटा घंट वाले देखियो ओ थारी। हमें वाघ तो पड़े पड़े नाठा, आधा तो अठियो नाठा ने आधा अठियो नाठा ने हमें मोटा घंट वालो कोई थम वालो नाठो बावळ फाड़े, बावळ फाड़े नाठो। हमें वो घंट वालो दौड़े जियो बाजी घंट, घंट वाले वाघ जोणियो, अपर गळा में बाजी रियो घंट। तो दीकरो अपर पगे पगे परो आवी, ने अपर नाथ फाड़े ने अपर लारे पको हळ जोतरी। जको काव कीधो वो घंट जको तोड़े ठोकियो खीपड़ा में। घंट तो तोड़े नोकियो खीपड़ा में। हमें दीकरो काव आवी मारे लारे। थोई का बूटी। हमें पाड़ोसी जे निसा आई है, जाने पर हुई थाई गया। हमें वो उतरियो निसो। निसो उतरी ने पाड़ोसी ने आगो पाछो कीधो। अने की पाड़ोसी तो ठाई गई, हमें कीकर करो? हमें पण बड़ा कीर घंट वालो बाघ खाची भों गीज रे तो घंट बाजियो। पसे घंट बाजरो बंद कीकर वियो? घंट वाला रे पगे पगे गियो। पगे पगे गियो जे तो खीपड़ा रे में 1.25 मण नो घंट पड़ियो। ओहो, जीतो न होबा, वापरा किस्मत रा भाग तो मैं खलिया है। हमें घंट उपाड़े दे घरे। हमें घरे गियो, घरे गियो ने वणी वो पूछियो, "हो कालो एड़ो मोटो घंट कटा ती लाइयो?" ए के, "सोनी रे, हमें पाछी थारा बाप बेरा ने वातो करजे मती। तो मुई भोली घणी। अठी ने नटी ने वातो करबो करे। हमें केजे मती। आ बात थारे पेट में ही राखजे। मैं कटाऊं लेन आयो, मैं थने नी को, मो कटाऊं लेन आयो।" हमें घंट मेलियो में, हमें घंट मेलियो में, हमें रोज पाड़ोसण आवे बठे गोयड़ी रे में। कोई जेठ जी थे तो आई है तो मोरी? तो के भाई थोरे के बठे होना री खोणो है। जको बठे होना री खोणो है, जको बठे खोणो खोदतो टेम लागी भाई। थोड़ी तो टेम लागी। हमें 2-3 दाड़े हुए पाड़ोसण पासी आवे, आओ जेठ जी थे तो आई है ना मोरे। तो के थारे का टकी? बे तो कदी मुओ तो थारो बाप। ए हाथ में तो डोकळे अपरा नोक, ने बे भी जाए खूणे। बापड़ी पाड़ोसण जी घरे। तो धन्यवाद सा, आ बात अच्छी लागी वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो, भूल चूक गलती माफ करजो। धन्यवाद सा।